जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। दाई मन घलोक भिड़े हे नशा में। राम राम के जुवार मंजन बोज डारथे। राम राम के जुवार मंजन बोजही, बिहनिया ले। चाहा बन गे वो? बोजे ते काला गोठियाही। चाहा बन गे? अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब एती गाना गात हे, ता मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उसने गाना गात रथे, हम तो मंजन ला पच पच ले थूक के लीप देंगे, तभो राम आही का। सबरी का करिस, वेद पुराण पढ़े रहिस सबरी माता, केवल पवित्रता ल अपनाइस। अब पवित्र रहिस तेकरे सेती भगवान ओकर करा आगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन नशा म भुला गे हन आजकल, गड़बड़ मत कर। है नी, मंजन ल थूक के लिपबे ते में अंगना द्वार पवित्र थोरे होही भाई। गाय गोबर, पहिली बेर नी हो रहय अउ माता मन अंगना द्वार ल लीप डारे। अउ सूर्य के प्रकाश परे ना, तो सूर्य देवता आशीर्वाद दे, "बेटी, मोर स्वागत में ते अंगना द्वार लिपे हस रे, जा तोर घर लक्ष्मी के निवास रही।" ये नी लिपे सके ते मन छरा दे दे, गोबर ल घोर के छींट दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ सूर्य के प्रकाश परे तो उहाँ सुगंध निकले, सुगंध। वो सुगंध ल सूंघथन ना, हाँ, तो हमर कई ठन बीमारी के नाश हो जाथे। ता आजकल तो बहू बेटी मन गोबर ल छीना पसंद नहीं करे। अउ छरा काला देबे? टाइल्स लगे हे, तेमे थोरे छरा देबे। इही छर्रा दर्रा हो जाबे। गिरे बर थोरे बाहिर भाई। ता, पहिली गाय गोबर, हमन सिरज के बेलन खेदे ल जान, सिरज के बेलन खेदे बर जान हमन, है नी? पहिली दौरी बेलन, अब तो हार्वेस्टर आगे, उद्दे लू, उद्दे मींज, उद्दे बेच डार जा। अब पहिली एक महीना के लुवई चले, एक महीना मिंजई, तहन एक महीना लोसई, तगा, अउ कोठार देते त तोर घर में नानते। कब कम नियम रहिस गा? है नी? अब उद्दे लुआथन, उद्दे बेचथन, तब ले नी पुराथे। तुरंत हाथ में पैसा। बेचाय नहीं अउ पैसा दे देथे सेठ मन। है नी? तब ले नी पुराथे, अतका दरिद्री आ गे। अउ पहिली नियम रहिस, अउ नियम रहिस तेकरे सेती पुरात रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। बेलन खेदे ल जान सिरज के, "देन बबा मोला बइठन दे।" हाँ, बइठे बर बइठबे, फेर भागही तेल झोंकबे का। डोकरा मन, अब बइठे के जान बने लागे ददा, ओ बेलन गड़गड़ गड़गड़ ढुले, अच्छा लागे। पूछी ल टांगे बइला मन, "ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे" कहन। अब पच ले कूदन, अउ पेरा ल धरन, अउ झोंकन गोबर चोता। वो तो गरम गरम नाक में परेगा हवा, कहिता, वो एंटीबायोटिक के काम करे वो। शरीर में बीमारी रहते कट जाए। तुलसी में पानी रुकोन, त हाथ जोर के खड़े हो जाओ, ओमे सुगंध निकलथे, ते हमार शरीर बर अब्बड़ फायदामंद हे। कइसे? त जो भी सियान मन परंपरा बनाए हे, है नी, ये जीवन बर अब्बड़ कल्याणकारी हे भाई। अउ ओला भुलात जात हन, त कई ठन बीमारी आत जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली नांगर चले, पहिली सुने रहे बीपी शुगर होत, पहिली तो दवाई बूटी कहींच नी रिहिस, एके ठन दवाई अनंतर हरियर वाला, कहीं बीमारी धरे त उच ला खा दे, बने हो जाए। अउ अभी अलग-अलग बीमारी के अलग-अलग दवाई, बीमारी नी पहचान सकत हे डॉक्टर मन, कतको पढ़े हे ते तग। अउ पहिली नांगर चले, कतको धूक धूक के पानी गिरे, है नी, नांगर चलत रहा, अउ रेंगत रहा नहीं, त जइसे नांगर चले तेकर कुर में रेंगन त गर्मी मिले, गर्मी। कतको पानी भर रहा है नी, तब ले नांगर चले ते पैर ह गरम रहा। अब्बड़ पानी गिरा तब ले कइसे नांगर फांदे जी? अरे वो तो धरती सहारा देथे, हमर पैर धरती माढ़त, नांगर चलत जाए अउ गर्मी हमला मिलत जाए। जतकी जमीन से जुड़े रहेन हमन ना, तब तक बीमारी नहीं होय समान। अउ जमीन से ऊपर उठत जात हन, तहां कई ठन बीमारी घेरत जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग, ओ नांगर चले ददा, 12 ठन, 13 ठन नांगर। अरे आज उकर में जाबो जी, काली तुंहर में, अइसे गांव में, हाँ, सब बनाए रहय। निंदई कोड़े ल उंकर पहिली तहन, आज तो अपने आप ले हमला फुरसत नहीं। भाईचारा टूट गे, दुश्मनी ह बढ़ गे, ओकर घर बनिहार जात ते झपट दे तहन मारपीट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बनिहार घलो खुश नहीं हो गे, ओकरो कर 500 ले ली, तोरो कर 500 ले ली, अउ दोनों घर नहीं जाए जा, तब कइसे कर देते? अब पहिली सुमति रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमरा खुमरी ओढ़े कन्हैया, बन बन गैया चरावथे राम। कमरा खुमरी ओढ़े कन्हैया। ता लइका धरे ते मन नहीं टांगत हे हाथ, अइसे टांग दी तो कल लइका उलन जही बिचारी। ओकरो बर बतात हन, अउ आघू में बइठे तेकर पीठ ल थोभत रहिसे, वहू कही बने भका भक दे बहिनी कही, कम से कम एक ताली ल त बजाव। कमरा खुमरी ओढ़े कन्हैया, बन बन गैया चरावथे राम। कमरा खुमरी ओढ़े कन्हैया, बन बन गैया चरावथे राम। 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 कमरा खुमरी ओढ़े कन्हैया, बन बन गैया चरावथे राम। कमरा खुमरी ओढ़े कन्हैया, बन बन गैया चरावथे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, है ना, जतकी जमीन से हमन लगे रहे, तब तक शरीर में कोई प्रकार के बीमारी नहीं रही। अउ जतकी ऊपर उठत जात हा, हाँ, बीमारी जुटत जात हा। अब देसी ल छोड़ दे, अब विदेशी ल अपना ले। पहिली खटिया डोरी, दोलगा खटिया, अउ गोदरी अउ कथरी, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जाए रहे ते कथरी, अउ दोलगा खटिया, अउ तरी रहर गोरसी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी रहय, है नी? अउ सुते खटिया में ना, त मांसपेशी दबे। अब ये दबे त कोई प्रकार के प्रेशर नहीं होय, हमर शरीर बर फायदा रहिस। ता, अउ दोलगा खटिया का बड़ फायदा। ले लान। हाँ, पइसा ल धरे हे, का डर रहा था सा? ता, कइसे करो रे कहाथे। हाँ, का नाम? मानसी? हाँ, ले जा। ले दे के कइसे हिम्मत करिस हे बिचारी। हाँ, मानसी के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, है नी, त दोलगा खटिया। हाँ, अब बाउंड्री बाहर नहीं हो सकत दोलगा खटिया में। अब्बड़ फायदा रहिस। एती पलटे त बीचेच में। ए काकर कुकुर हे गा, दोकहा घेरी बेरी आथे ते हे। ओ गोसइया मन ए डहर होहू तुमन, वो देखत हे किधर है रे हमारे घर के मन कही। घेरी बेरी टीम चारा माँ के ठेही देथे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोलगा खटिया में बाउंड्री ल बाहर नहीं हो सकत हे। एती पलटबे त बीचेच में आबे, एती पलटबे त बीचेच में आबे, अउ सोफा सेट में कई झन बाउंड्री ल बाहर हो जात। बरोबर हे जी। अई गुड्डू पापा कहाँ गे? कथे, वो तो बाउंड्री ल बाहर हो गे हे, कहाँ हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली खटिया डोरी में गर्मी के दिन में सियान मन गली में निकाल के सुते। कोनो खटिया ल गिरत देखे रे? नी गिरे। कइसे? अब सोफा सेट ल निकाल दे तो बिहनिया ते वो सोफा में नी पास आदमी ल। त तो ओला दीवाल पेड़ में टेकाए रथे। उंडे उंडे झन दई लोग लइका के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।